जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हरों परी, सीजी ब्लॉग में स्वागत करत हों, जोहार करत हों। तो संगवारी हो, आज के ब्लॉग कुछ खास हे। अउ हाँ संगवारी हो, आप मन ला बतावत हों कि हमर यहाँ छट्ठी हे बाबू के, त कल छट्ठी संगवारी हो कि आप मन ला बता नहीं पा रहे हों, काबर कि मैं काम में बहुत व्यस्त रहे हों संगवारी हो। तो चलो संगवारी हो, हमन जाबो बाहर अउ देखबो का का होथे अउ नाश्ता पानी बनत हे। एमे लाइट चालू कर। ए साइड बन के, ए साइड बाबू खेलत हे। ए देख, ए सोवत हे बाबू, देखो। अउ चलो, ले हेर म, अम्मा चिल्लात रहिस हे, भांची, है ना? त ए साइड ले चल। अभी हम रांधबो भाजी, चरोटा भाजी रांधबो दे, है ना? चरोटा भाजी रांधबो संगवारी हो हमन। अउ नाश्ता बनत हे, नाश्ता बन गे हे। अउ चलो, आप मन ला दिखात हूँ, है ना? अउ चूल्हा म दीदी रांधत हे खाना। अउ चलो, आप मन ला दिखावत हों नाश्ता। संगवारी हो, हमर यहाँ नाश्ता बनत हे अउ कल छट्ठी बाबू के। अभी मजा आएगा ना भिड़ू। नाश्ता, ए दे, नाश्ता बर रेडी होवत हे, देख सकत हो आप मन। अउ चलो, आप मन ला दिखात चाची मन नाश्ता खावत हे। नहीं खावत हों मैं अभी। अउ चलो, का नाश्ता बने हे, चलो, आप मन ला बतावत हों ना। ये देखा संगवारी हो, बालूशाह हे, ए दे, ए दे, अउ म हे, ढकाए हे, ए दे संगवारी हो, है ना, बालूशाह नाश्ता। तो ये क्या है? पानी बरत हे संगवारी हो, है ना, हमर यहाँ। अउ शाम के टाइम हो चुके हे, अउ कल हे छट्ठी, पहुना मन आए के चालू हो गए हे। एदे लंका नचा गे हन। हाँ। लंका नचा गे सबके सब। अउ हमन बनाबो अभी चरोटा भाजी। क्या बोला तूने? और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। कोन हे वो? कोन हे? कोन हे, कोन हे? ए, वीडियो बना। मैं वीडियो बनात हूँ। ए देखो, ए हमन एदे मिक्सचर लेके जात हवन। ए देखो लइका मन ला, ए चिल्ड्रन पार्टी मन ला, ए। चिल्ड्रन पार्टी करे हन। ए हमर भैया मन चंगे हे वाली। तो चलो हमन बाद में मिलबो, है ना? संगवारी हो, फाइनली हमन खाना पीना खा चुके हन अउ ओ साइड सोए बर करत हे संगवारी हो, मतलब कि जगह बनावत हवय, है ना। तो संगवारी हो, अगर ये वीडियो आप मन ला अच्छा लगे तो लाइक कर दो, कमेंट भी कर दो, शेयर भी कर दो संगवारी हो, और साथ ही साथ बेल आइकन बजा दे संगवारी हो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।